होरमाम प्रेम से उपास तोड़आ लगदम। एम्है उपास तोड़ना मंजूर ननके। उपास तोड़ना ती पहले चाला आयो एकासे एकासे बाचा, एकासे एकासे तिंगिया, अदिन धरम आयोगर तिंगोर। और नेखा खेक्खा गने तोड़ा दे। थोड़ा साइड पे माइक आने दे। आयो बाबा या भाई बहिन, गेच्छा हेद्दे ती बरचका एंग्है ससी तिया ती होरमारिन जमे जमा जय धरम। एंग्है नामे हिके मनीषा उराँव, एंग्है बकरियो पद्दा मइय्याँ हिके और एंग्है ससुराल हिके कोइवा दरी, लेकिन एन साल भर ती इसन रअदन और रहचकन और रअदन अक्कुन हूँ। और चाला आयो उपास चिच्चा, उपास चिआ की बाचा, ए बेटी, 21 दिन की उपास रई, 2 दिन का उपास नीन टूटिए गाय, लेकिन नीन ननय बेटी बाचा, और उपास चिच्चा, और बाचा कि 21 दिन के अंदर नू निंग्है उपास तोड़ो, अउला निंग्है धर्म गुरु बाबस चितरंजन उराँव नीन बेद्दा खोदरोय बेटी, एकसानुम चाला आयो निंगन बेद्दो बेटी बाचा, और सवाल नंजा, हे बेटी, निंग्है ई धरती नू बाबस एकदम डहरे एका गे और धर्म लेखा डहरे एका गे एरदत और इन्ना उपास आज लेखा करे और पहान पूजन करे हूँ निंग्है उपास तोड़रो। इन्ना एकदम बहुत बढ़िया से उपास तोड़रो बेटी, खुशी मन से, खुशी दिल से, एकदम नाराज अमके मना बेटी। बाचा चाला आयो, एंग्है शक्ति, एंग्है भक्ति। जय धर्म, जय चाला आयो। थोड़ा सा नीन इसन बरा और अम्म तुंदा पहले। इन्ना सचमुच सुनीता उराँव और मनीषा उराँव ईर गे उपास तोड़ा पहान बाबस तंग कालदम तो सचमुच एम्है उपास तोड़ना मेनके और ईर गे महान शक्ति, महान बुद्धि, महान ज्ञान और सद्बुद्धि, सद्विचार और सुंदर भाव चिके एम्है आशीर्वाद पूरा का पूरा लगना चाहिए। और संगे संगे एकर की धर्म की जीत और शैतान की, शैतान स्वभाव, शैतान आलर ती और शैतान विचारधारा ती होरमर ती बचबार की एमन सत्य की, प्रेम की, शांति की रास्ता एरा के एम उपास तोड़ना ते पहले निंग्है नाम ननर की एम धरती नू अम्म चिआ लगदम पहान बाबस गने। जय सरना। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा। अइय्या नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। बरा भयारो चितरंजन उराँवस की संगे धर्म डहरे। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एड़पा पल्लिन अम्बरकी धर्म डहरेन एका गे। एड़पा पल्लिन अम्बरकी धर्म डहरे एका गे। कुद्दा लगदस पद्द पद्दा, कुद्दा लगदस चाला चाला। कुद्दा लगदस पद्द पद्दा, कुद्दा लगदस चाला चाला। बरा भयारो चितरंजन उराँवस की संगे धर्म डहरे। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। अरमिन ती बरआ ती मोह माया अम्बा ती। अरमिन ती बरआ ती मोह माया अम्बा ती। मेख़ा लगदस चाला टोंका, मेख़ा लगदस धर्म अड्डा। मेख़ा लगदस चाला टोंका, मेख़ा लगदस धर्म अड्डा। बरा भयारो चितरंजन उराँवस की संगे धर्म डहरे। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। धर्म कत्थन मेना अपन समाजन इर्रा लगनर धर्म डहरे। सोचआ लगनर अपन समाजन इर्रा लगनर धर्म डहरे। बरा भयारो चितरंजन उराँवस गही संगे धर्म डहरे। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास।